कि नाबालिग बच्चा अगर अन्याय हो जाए, तो फिर एकर माई बाप नहीं है, कौन बचा पाही ये पत्रकार मन? एक के मामला है, हमर पत्रकार साथी ला एक पॉक्सो में सह आरोपी बना दे गे हे। आप देखो। के शासन के, लेकिन आप आईना होके अगर आप ला आरोपी बनाए जात हे, तो ये बहुत ही चिंताजनक बात। पत्रकारों पर झूठी एफआईआर बंद करो, बंद करो। मैं धरसीवा से ब्लॉक रिपोर्टर हूँ, मोहम्मद उस्मान सैफी। मैं रहिथौं सिलियारी में। मोर थाना चौकी से क्षेत्र में जो है, मोला पता चलिस कि नाबालिग बच्ची के साथ गैंग। तुरंत एक स्थानीय पत्रकार होने के नाते एक बच्ची ल न्याय दियाए बर मैं वो केस में बिल्कुल तन मन जन से पूरा सहयोगात्मक भाव से जमीनी हकीकत ओखर तलाशे हूँ। और ये 1.5 महीना से दबे रहिसे मामला, एला मैं उजागर करे हूँ, जेकर सिला मोला जेल भेजो आंदोलन के तहत मिलिसे। और एमा जो है तुरंत त्रुटि पाई, 1.5 महीना तक ये मामला दबे रहिस। ऐसे का मिलिस ये प्रकरण में कि सिलियारी चौकी प्रभारी जितेंद्र दुबे के निलंबन होना रहिस। ओकर बाद पुलिस द्वेषपूर्ण राजनीति के चलते मोला अपन तानाशाही तरीके से मोर घर से उठा लिस। ना ही मोर कोई ये केस में लेना देना, ना ही कोई वीडियो वॉइस, कुछ भी नहीं। मैं तो अपन आईडी ग्रैंड ग्रुप, चरण सिंह होरा ग्रैंड ग्रुप के मैं रिपोर्टर हूँ, वो आईडी लेके मैं कवरेज करे लगे रहे हूँ, जेन बाकायदा पूरा कवरेज करके आया हूँ और मोर चैनल में चलिस और न्यूज के असर भी होइस, और न्यूज में असर होइस तब ये मामला में खलबली मचिस। ओकर बावजूद मोला मामला के 3 दिन बाद, मामला 1.5 महीना निकल गे रहिसे, आरोपी मन ह अंदर हो गे रहिसे, यहाँ तक कि पैसा के बंदरबांट बटे रहिसे, ओखर बिचौलिया मन भी पकड़िस। ओखर 3 दिन बाद मोला थाना प्रभारी जी, दीवान साहब जो है, मोर घर जाके तीन ठो पुलिस गाड़ी भेजिस हे, 15 से 20 जन घर अंदर से धमकाते हुए निकालिस कि चलो तुमको लेके बुलाया गया है थाना। का कैसे कुछ नहीं बताइस। मोर घर में अफरा तफरी मच गे, भयानक तानाशाही तरीके से पुलिस मोला लइस और मोला यहाँ टॉर्चर करे गिस। रात में पेपर तैयार करी, एम साइन कर, मोला पूछे गिस कि तोर कनेक्शन कहाँ कहाँ है। जैसे मैं बाहर से आया, मोर 250 साल पुरखौती यहाँ पूर्वज मन विरासत है और मैं स्थानीय पत्रकार हूँ, 3 साल से ग्रैंड न्यूज में और नई दुनिया में 10 साल से पत्रकारिता करत हूँ। मोर छवि एकदम साफ सुथरा है, ओकर बावजूद मोला आपराधिक गतिविधियों के तहत मोला उठाए गिस, जेकर से मैं बहुत स्तब्ध और मोर छवि धूमिल करे के प्रयास प्रशासन करे। आप सभी मीडिया कर्मी से मैं यही सहयोग चाहता हूँ कि मोर छवि में जो गलत प्रकरण के तहत मोला अंदर करे, मोला न्याय मिलना चाहिए। साथ ही वो नाबालिग बच्चा के साथ जो दुराचारी होए, ओकर साथ भी न्याय होना चाहिए। और जब जब नारी के प्रति अपन बात उठी, मैं हमेशा अपन कर्तव्य निष्ठा, अपन कर्म से मैं पत्रकारिता के माध्यम से हर एक बच्ची ल न्याय दिलाए बर इस प्रकार के मैं कार्य बर हमेशा समर्पित रहूं। आप सभी मीडिया कर्मी आए, ओकर लिए सहृदय धन्यवाद। और मोर साथ जेन घटना ये दूसरा पत्रकार साथ मत हो पाए, एकर लिए आप एक बड़ा कानून बनना चाहिए। और आप सभी के बहुत बहुत धन्यवाद। आपला ग्रैंड न्यूज से काबर निकाले गे? मोला ग्रैंड न्यूज से काबर निकाले गिस, एखर तो कोई मोला अभी तक जानकारी नहीं मिलिस, लेकिन जब मैं जैसे छूट के आया तो मैं अपन एमडी ल फोन लगाया संजय शुक्ला सर ला, तो बताइस कि ऊपर से प्रेशर है, फोन आइस हे तोर बारे में कि तोर कृत्य गलत है। बिना जाने सोचे मोला वो कार्य से अभी स्थगित कर दे गे, जेकर कोई जवाब मोला अभी तक नहीं मिल पाए। और मैं एकर जवाब के लिए जहाँ तक भी मोला जाय ल पड़ही, मैं जाहूँ। आज छत्तीसगढ़िया पत्रकार महासंघ के द्वारा विगत कुछ दिनों में कई घटनाएं हुई हैं, उसको सबके संबंध में एक ज्ञापन दिया गया है थाना प्रभारी के माध्यम से डीजी साहब और गृह मंत्री महोदय के नाम से। वो ज्ञापन संबंधित को उचित माध्यम से भेजा जाएगा और जो भी इसमें तथ्य हैं उसमें उचित वैधानिक कार्रवाई आगे जो संभव है वो किया जाएगा। जे हिसाब से पत्रकार अभी कवरेज करे गिस हे, ओला ऊपर एफआईआर करे गिस हे, ओला आरोपी बनाए गिस हे, कौन कौन सी धारा लगे? वो धाराएं जब विवेचना पूरी हो जाएगी तो उनको एक कॉपी दी जाती है और बीच में अभी बहुत सारे चीज़ें रहती हैं, कोई चीज़ एक्स्ट्रा ऐड होता है, कोई चीज़ हटाया जाता है, तो विवेचना के क्रम में है, इसलिए उसके बारे में वो सेंसिटिव मैटर है, बहुत ज़्यादा कहना उचित नहीं है। विवेचना की जा रही है, जब न्यायालय में पेश होगा तो उनको कॉपी दी जाएगी। छत्तीसगढ़िया पत्रकार एकता संघ जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। पत्रकार एकता जिंदाबाद। पत्रकार एकता जिंदाबाद। पूरा प्रदेश भर म पत्रकार मन के साथ जउन फर्जी एफआईआर होवत हे, बदला के जउन तहत मामला दर्ज करे जात हे, मुकदमा दर्ज करे जात हे, ना केवल धरसीवा के मामला हे, ना केवल रायपुर के मामला हे, बल्कि बिलासपुर, बस्तर, सबो जगह जउन हे पत्रकार मन ऊपर फर्जी एफआईआर होवत हे, मुकदमा करे जात हेवय। एकर विरोध में अउ पत्रकार सुरक्षा कानून जो बने हुए हेवय, लेकिन आज तक इम्प्लीमेंट नहीं हो पाए हवय। तो हमर एक बड़का मांग हवय, पत्रकार सुरक्षा कानून प्रदेश में लागू होवय, पत्रकार मन ला सुरक्षित अपन कार्य ला संचालित करे बर प्रशासन ओला ताकत दे। आप देखव, अभी धरसीवा के मामला हे, हमर पत्रकार साथी ला एक पॉक्सो में सह आरोपी बना दे गे हे। आप देखो, आप एक पत्रकार हव, पत्रकारिता करत हव, कोई मामला ला उचारत हव, आप आईना हव समाज के, सत्ता के, शासन के, लेकिन आप आईना हो के अगर आप ला आरोपी बनाए जात हे, तो ये बहुत ही चिंताजनक बात हे। आज एकरे विरोध बर हमन जो धरसीवा थाना आए हन अउ प्रभारी के माध्यम ले जौन हे पुलिस महानिदेशक छत्तीसगढ़ ला अउ हमर गृह मंत्री जी ला हम ज्ञापन सौंपबो अउ ओखर ले बड़का गुहार करबो कि तमाम प्रदेश भर म तमाम पत्रकार मन ला सुरक्षा कानून अधिनियम के तहत, जौन हे पत्रकार सुरक्षा कानून के अधिनियम के तहत ओमन ला सुरक्षा दे जाए, ओखर मन ऊपर एफआईआर करे के पहली बहुत जांच पड़ताल के बाद ही जौन हे कदम उठाए जाए, जेकर से पत्रकारिता जो प्रजातंत्र के एक स्तंभ हे, वो सुरक्षित रूप से आगे बढ़ सके। ये में खास बात ये हे, पुलिस वाला मन ह अइसन अइसन धारा लगात हे, जेन ह गैर जमानती हे, जो कि बिल्कुल सरासर अन्याय हे, गलत हे। एकर खिलाफ हमन हावन, काबर कि हमर पत्रकार साथी ह केस ला उठात हे, आम आदमी ल बतात हे कि ये केस गलत हे, सही हे, जोन भी हे, तो पुलिस वाला ल भी सहयोग करना चाहिए और पत्रकार के साथ खड़े रहना चाहिए। काबर कि देश के चौथा पिलर के रूप में पत्रकार हे, और ओकरे संग अगर अन्याय हो जाए, तो फिर एकर माई बाप नहीं हे, कोन बचा पाही ये पत्रकार मन? यही कारण हमन ह सरकार ले बहुत ज्यादा उम्मीद करत हन और मांग भी करत हन कि पत्रकार सुरक्षा कानून जोन हे, ओला जल्दी से जल्दी लागू करे और बेहतरीन ढंग ले बना के लागू करे, ताकि हमर पत्रकार ऊपर होने वाला कोनो भी प्रकार के अत्याचार ला रोके जा सके। और पुलिस वाले भाई मन ले भी हमन स्पेशली कहत हन कि जब भी अगर कोई बात सह आरोपी बनात हे, त धारा ला तो कम से कम सोचे हो, पढ़े लिखे आदमी हरे, जाने समझे गुने, ऐसे ऐसे कैसे धारा लगात हे, जेन ह गैर जमानती हवे, पॉक्सो एक्ट में ओला सहभागी बनात हे, ये बहुत सरासर अन्याय हवे। ऐसा नहीं लगाना चाहिए। वो हमन ला पढ़े सुने, वो अपन अकल के इस्तेमाल करना चाहिए। मीडिया कर्मी सुरक्षा विधेयक वाले छत्तीसगढ़ राज्य में जो है, एक पत्रकार जिसकी खबर प्रसारित हुई थी, उसके बावजूद उस पर जो है उसी मामले में प्रकरण बनाना, ये पुलिस की अदूरदर्शिता और जांच पर जो है प्रश्न चिन्ह लगाने के लिए पर्याप्त है। और उसके बाद हमारे साथी की जमानत हो गई, ये बहुत बड़ी बात है। ये पर कुल मिला के ये जो षड्यंत्र जो होता है किसी पत्रकार के खिलाफ, जिसमें जो है पुलिस वालों का जो है दबाव जो काम करता है, वो दिखता है। और हम इसीलिए आज की तारीख में थाने में आए हैं कि इस मामले में जो है यदि साथी के साथ गलत हुआ है, तो सबसे पहले तो उसका नाम इस मामले से है बिल्कुल अलग होना चाहिए और जितनी जल्दी हो सके मामला खारिज होना चाहिए उसके खिलाफ, क्योंकि थाना और कचहरी ये पत्रकार के समय बर्बाद करने का कारण होता है। तो हम चाहते हैं कि किसी भी साथी के साथ जो है ऐसा कोई कभी ना हो और हम सरकार से मांग करते हैं कि मीडिया कर्मी सुरक्षा विधेयक को जल्द से जल्द जो है विधि सम्मत तरीके से लागू करे, ताकि पत्रकारों को जो है खबरों बनाने में और इस तरीके के अड़चन का सामना न करना पड़े।